लग गे ददा बराती शंकर जी के। भोले बाबा के बरात जाबो, डमरूवाला के बरात। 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 नदिया बइला मा जाबो रे ना, पहिने हावे ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरूवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरूवाला के बरात। चले लगे बराती ददा गांव के, है नी, देवता धामी सब। अउ जइसे उहां गांव बरात गिन हे, गांव के मन कथे, "अब्बड़ सुंदर बरात आहे, तइसे लागथे, चलो देखे ल जाबो।" तब सुन तो परोसिन तोला बाबा, बाजा दीदी, बाजा हावे, आगे होही बरात। सुन तो परोसिन बाबा, बाजा दीदी, बाजत हावे, आगे होही बरात। बाजा दीदी, बाजत हावे, आगे होही बरात। बाजा बाजे, डमरू नहीं हे वो, डमरू नहीं हे, तोर घर के भाजी, डमरू नहीं हे, तोर बाबू। बाजा बाजे, डमरू नहीं हे वो, डमरू नहीं हे, तोर घर के भाजी, डमरू नहीं हे, तोला का भइगे। बराती पहुंचिन गांव मन देखिन, आघू म देवता मन, पाछू म नांदिया बइला म शंकर जी, अउ सबले पाछू म भूत परेत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे, गांव मन आघू म देखिन जोरदार बराती आय, हां, पाछू म देख तोर बाबा मन आय हे तेला। अउ जइसे पाछू म देखे भूत परेत मन ला, जे देखे ते पल्ला भागे अउ भड़ंग ले कपाट ला दे गा। घर के मन कहे, "दिन मन कपाट देबे, जे जियत रही तो बराती परघही। हमर गांव के मन नी बांचन तइसे लाग।" उहां दरी जेठइया मिलिस, न कोनो सरबत पियइया मिलिस ददा, कोई नी निकलिस। आज हमर गांव नी बांचन तइसे लाग। एला नारद देखिस, नारद जाके हिमांचल ल कहे लगे, "हिमांचल, अरे देव म देव महादेव दूल्हा बन के आ, सब देवता मन, है नी, बराती आए हे, अतिथि सत्कार कइसे नी करबो? अइसने बराती आनही जी, डर में मर जाही आदमी ह।" अरे कोनो ल लाने ददा, वो बराती ओकर, हमला ओकर स्वागत करना हे। चलो, तब डरे बले दरी अउ सरबत धर के गिन। दरी जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत मन ला दरी से का मतलब? एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। सावन के महीना, पानी गिरत। सरबत पानी वाला मन दिन गा देवता मन ला बने देखे देखे ल भाथे देवता ला। ओमन बने पीन, अउ उहां भूत डहर ले गिस सरबत, त जेकर मुंह नइ हे ते आघू म बइठे रहा। कऊ मुखहीन विपुल मुख का, अउ मुंहच नइ हे ते सरबत ल पीही, त ओका कट्टे का हे? लेन पी गा। त ओ पार रहा अब्बड़ कन मुंह ते, टाप ले दू गिलास ल धरिस। ते कइसे दू गिलास धर? तोर आंखी फूट गे, एकर मुंह नइ हे, नी देखत हस? एकर बांटा ल कोन पीही? हम पियेंगे किहिस गा। अब मुंह वाला दू गिलास पी गिस। ओ पार अउ गिस त एक झन रहा ठुठवा, ओकर हाथ नी रहा। अउ ओकर कट्टे कहि, हाथे नइ हे, कइसे धरही गिलास ल बिचारा? त जादा हाथ रहा ते दू गिलास ल धरिस। तुमन कइसे दू दू गिलास धर? त एला नी देखत हस भइया, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। ओ पार अउ गिस, ओ पार अउ गिस, त मुंह ह पाछू डहर, हाथ आघू डहर। त मुंह डहर ले गिस ओ सरबत ल। ओ मुंह वाला कथे, "ओ पार जाना।" त मुंह जेती तो कहा कथे, "हाथ ह तो ओती हे, कइसे धरहूं?" कथे। त ओ डहर ले कइसे पीबे, अइसे धरेंगे, ए डहर ले जाएंगे खींच के। एक हंसी एक मरन। उहां ल जेवनासा म बइठार दिन, देवता मन बले भोजन पइस, अउ मुंह नइ हे ते फेर आघू म बइठ गे। देवता मन ल बने भोजन करे। अब मुंह नइ हे ते आघू म बइठे हे, पतरी वाला आइस गा पतरी पोरसे बर। अब पतरी ल देखिस, दुहूं कहिके, तो मुंह नइ हे। ये मुंह नइ हे ते काला खाही? ओ पार गिस त सजरा जल मुंह, जे कर नइ हे ते करा। ओला एक ठन पतरी दिस, ओ मुंह वाला कथे, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल कथे, "हव।" अउ ये मन कथे, "इहां ल बांचही त लेगबे।" अब एक बिंडल पतरी जठइस गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दही खाही।" 7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठात। अब पोरसइया आइस गा पोरसे बर, अब भात ले घांव उलदिस, ओ अंते मुंह कर दे। सब ल उलद डारिस तब बस नइ हे तउ काला उलदही। वो तुलत दार हे। आई दार वाला गोदगोदा रुको दिस बाल्टी सन। अउ साग बरगे हे, साग के आत ले दार सन रफा दफा। वो नी देखत हे साग वाग, दार सन रफा दफा। हाँ? ओती ले साग वाला आइस, पतरी म भात नहीं हे, भात नान कहाथे। अब भात नानी साग दी, दार बरगी त साग सन खाय, साग बर जाय त दार सन खाय, ए पार रहत एमन सब भोकवान, सब देखत हे, एक झन झड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जेवनासन बइठारी। शिव जी कथे, "का साग हे वो?" ढेड़हिन सुवासिन मन कथे, "रखे बरी मुनगा तो हे, मैं नी खांव बरी वरी ल पीसो। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं।" खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरिया। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अब बदरहा होगे तो तरी तरी अमटा जथे। अम्मट बरी थोरे खाही शंकर जी। अब जेवनासन निकालिन हे, तब मैना माता आरती धर के पहुंचे लग गे गा। देखूं कहिके दूल्हा ल देखिस त थारी ल पटक डारिस। बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूतहा सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला, वो टिपेच में रथे आंसू हीच करा। इही कहिते पल्ला ले बांधा फूट जाय। माता मन के, हमर छोकरा मन के सोखर्रा पर गे। आहा, कभी तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे देंगे, काला आंसू च नहीं, काला रो। अब माता मन लोखी चाहिए, हाँ? अभी तीजा गिन ते मन रोन होही कई झन। तीजा जाथे ते मन। आई कब आय नोनी कथे, परन दिन आंव भौजी। आई बने बने रथस, काला बने बने भका भक मारथे ते। ऊंचे मारथे तीजा गे हे तिहां। ओखी चाहिए, वो तुरत रो दी। त आंख ले आंसू बहाथे ते कहां जाथे वो? आंखी ले आंसू बहाथे ते हा, कथों तुमन ल पूछा। अउ कट्टन नंदिया म जाथे का? मुंह म आथे ना? अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे? हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ला चांटे हन। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर दुख में करेजा म आगी बढ़थे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल पोटार के रोय लग गे मैना माता, बेटी, तोर भाग में का रही तइसने दूल्हा भेजे हे नारद। नारद जी ओतकी जुवार आगे, मैना, जेला ते जकहा भूतहा कहाथस, उही त अजर अमर पति हे। अउ जेला बेटी कहाथस, ते जगत माता हे, हे नी? वो लीला करे बर तोर बेटी बन के आगे, तोर भाग ल संहरा, अउ हंसी खुशी से कन्यादान कर। तब तो हिमांचल अउ मैना सुंदर हंसी खुशी से कन्यादान करे लग गे। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पार्वती ल बइठार दी सुंदर, धर्म टीका होय लग गे ददा। कोन तोर टीका ए नोनी, अचहरो, अचहर वो, अचहरो, अचहर। कोन तोर टीका ए धेनु गाय, अब मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। कोन तोर टीका ए नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। कोन तोर टीका ए धेनु गाय, अउ मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। हाँ। जेन माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना होही, ओकर गुलाल हे। भगवान के मस्तक में गुलाल लगा के टिकावन अर्पण कर सकथो। दाई मन हो चाहे पिताजी मन हो, सादर आमंत्रित हे। ये ही धरम ले धरम वो, आवो मोरो दाई, ये ही धरम ले धरम ना। ये ही धरम ले धरम वो, आवो मोरो दाई, ये ही धरम ले धरम ना। दाई तोर टीका ए 51 द्रव्य दान अर्पण हो। भगवान मनोकामना पूर्ण करे। लागत हे छूट जाही वो, आवो मोरो दाई, तीनों पिरित जीत डारे। लागत रे छूट जाही वो, आवो मोरो दाई, तीनों पिरित जीत डारे ना। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार ओ बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विदा होय लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। गंवई गांव में नशा पान ला, भाई पार्वती ल थोरे धरही, हमर गांव गंवई के बात हे। ए सुंदर विदा होय लगे, अउ विदा होय तब नांदिया बइला म शिव जी पार्वती ल बइठारे। जम्मो बराती वापस आत हे, शिव जी नांदिया बइला म बइठार के चले जाय लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम राम हरि को सबो को पिलाता। राम नाम राम हरि को सबको पिलाता। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 विदा होय लगे, शिव जी बइठारे हे नांदिया बइला में, न शिव जी ओला कन्हो कर उतारिस नहीं, न ओला लहुट के देखिस नहीं गा। पार्वती कथे, "ये कइसे हुंके न भूंके दई? उहां घरतिया बरतिया रहिते भले नहीं गोठियाइस, अभी दुई दू हन त नहीं गोठियातिस," कहा। शिव जी नहीं गोठियाइस अउ डायरेक्ट कैलाश लेगे लग गे। शिव जी सूत्र बताथे, देखो, बहू लेवा के लानना हे त ओकर पांव धुर्रा तोरे घर में झरे, तब वो बहू लक्ष्मी कीमत। तब तो कलश राखे रथे, नावा नेवरनिन आथे त कलश नहीं राखथे। ले बेटी, ला उंडा दे कही। जीवन में एके घांव शादी होके आबे त, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे, त उंडाते थोरे रबे दादा। अब शादी होके आही तब नेंग हे ओकर, वो तो उंडादा रहे, ओके घर ला उंडही अउ, है नी? शादी होके आथे तब। शिव जी कन्हो जगह नहीं उतारिस ओला। आजकल बड़ा गड़बड़ हे, कहीं माईलोगन मोटरसाइकिल में बइठ गे त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नहीं रहा। अउ बढ़ाव का कथे, कहीं ठेंसा जबे अजरहा। अउ होटल देख डारिस, नावन नेवरनिन नहीं, सर के ब्रेक पर जे। वो दूल्हा कहा, "चल ना नाश्ता करेंगे।" वहू तो रोई मल्लर होगे, "चल दई जमाबो, कतका जवान मिलही, कतका जवान।" त पांव धुर्रा होटल में झर गे, तोर घर का झरे? कइसे? अइसन नहीं। बहू के पांव धुर्रा ह तोरे घर में झरे भई, तब वो बहू कीमत। शिव जी डायरेक्ट कैलाश लेगिस, उतार दिस, अब माला धर के बइठ गे त बर रूख के खाल्हे में। पार्वती के हाथ के पानी नहीं पीस, न गोठियाइस नहीं ओकर संग। कइसे? अब आजकल तो बड़ा गड़बड़ हे, वो फलदान होई ते नंबर सेंड हो जाथे। हाँ, फलदान होई ते नंबर सेंड। अब कोरोना के पहिली फलदान होय, कोरोना के पाछू शादी होय, अभी झगरा होत हे। अब जे कोरोना काल में शादी होय, तहू मन होत हे। काबर? वो तो कोनो आई नगीन। रंगमंच में दूल्हा बइठे रहे, कलश मढ़ा दे, दूल्हा बइठे, कते हरे यार दूल्हा, कते, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे। कोरोना में कते रही, ढेढ़ा तक नहीं रहा ओकर से। अउ शादी होए बर होगे कंजूसी में, लेकिन अभी झगरा होत हे मन, कहाँ कहाँ तोर बर आ गे शादी होगे। इहाँ एको झन चौथिया नहीं आइन दई, ना लोकड़ही नहीं आइन। कहाँ कहाँ कंजूस घर आ गेन कहिके ओमन झगरा होत। अउ कोरोना काल के पाछू झगरा होई, हाँ, शादी होई तहू मन होत हे। हाँ, हमन कई जगह जाथन ते पूछथे, कहीं जानथस का बबा? कथे, कइसे? बहू लाने हन गा, वो 2 दिन जान, 4 दिन टूरा भदा भद देथे। झगरा होथे टिटिन काटा रुई मन, जादा होथे तहन दोहनथे छोकरी ला। मैं के कथों कब शादी होइसे? नहीं, अइसे फलदान ह कोरोना काल के पहिली हो गइसे, अउ कोरोना बीती त शादी करेन बबा। कथे, बात ओकरे प्रकोप हे कोरोना काल के। कइसे? पहिली फलदान होय, अउ कोरोना काल 3 साल कोरोना हो गे ते, वो तो नंबर ल पा गे, हे नी? दोनों झन आधा रात ले रोज गोठिया टकराय, खाना खा लिए? कथे, नी खाई, तू खाही, तोर सेती मरत रही हो, हे नी? आधा रात ले रोज गोठिया, अउ शादी हो का गे, अउ शादी हो का गे तब गोठियातेच रही, काम बूता म नी जाही। अउ काम बूता म लगिस एकर मन, तहन ओ छोकरी कहा, अंधारी कइसे गोठिया सही? तो आधा रात ले गोठियाते रही गा। कइसे? चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव हो जाथे त अउ प्रचार करबे का? पंजा छाप भाजपा मार खाबे नी। अब उही बूता तो हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये में झगरा होथे, नारी अउ पुरुष में सुमति राखो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल बड़ विचित्र हे, हे नी? हाँ, वह मरे बर तैयार हो जाथे भाई। ते मोर संग शादी करबे त मैं डेमो करान, मर। तो जिए कोई अधिकार नहीं हे। वो एक्के झन हे दुनिया में, तहन अउ नहीं हे। कइसे? आजकल ये परंपरा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं भाई, माँ बाप जनम करे हे त कम से कम ओकरो मर्यादा ल बचाओ। अउ पहिली के माता मन बिदा करे ना, त बहू ल समझा के भेजे बेटी ला, बेटी देख हमर नाक ल मत गिराबे या, मरे म निकलबे फेर जियत भाग के मत आबे। दुख अउ सुख सब घरे रे, हे नी? सबो दिन दुख नी मिले, सबो दिन सुख नी मिले। भगवान असन ला दुख होगे, तोला नी मिलही बेटी। सास ससुर कही ते माता पिता हे सहिबे, अइसे कहि पहिली सिखोय। आजो काल सिखोथे, लेकिन आजकाल के सिखोना ह दूसरा होगे। बिदा होत रही त कही, हे नी? फोन करबे रे, कहीं कही ते। दुखही घर दे देन ते हमन, हमर बेटी तना ना ना करही, हमन आधा रात के आबो तोर पापा सन का। त ओ बेटी ह बने जीवन बिताही, ओ फुंसी बात ल बताही, झगरा करवाही, जादा होही त बेटी मइके में बइठी, काकर बिगड़ी, बेटी बिगड़ गे ना। ये बात हे ददा, त बेटी मइके बिगाड़ो मत, हे नी? अइसे सीख दे, अइसे संस्कार दे, त तोर बेटी जा नाम कमाए, बदनाम मत कमाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती लेग गे शादी करके गा, शिव जी आंखी मूंद के बइठ गे, एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, इहाँ घर न कुरिया कहींच नहीं हे दई, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ ही हाँ कहिथे। बइला हों, हों भाई हों, हों। अउ सांप ह त सों भाई सों। अउ कोकलेन ह त गोठियाबे नहीं करे। बिछी, उही ल देख के कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथे। हे नी? वो शंकर जी कोकलेन हे, मइनसे ल कोकमथे। मइनसे कोकलेन बनाए हे, ते माटी ल कोकमथे। हे नी? वो बिछी ल देख के कोकलेन बने हे, अउ कोई उपाय नहीं होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठ गे ददा तपस्या में, कते नारी रही गा, एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग जाय। शादी करके लाने हे मनपसंद से, अउ पति नी गोठियाही त वो नारी रही, एर्री माखुर फोसको तोर असन कतको कही। कइसे आगे बेटी भाग के? कथे, उहाँ मुड़ी ल डारे रबो, कोंदा बने हे तिहाँ, हमन अउ बना डारबो कही। मैं कोनो पुरुष नी तियागे सके, मनपसंद से नारी नारे ते थोरे छोड़ देबे। त शिव जी परम बैरागी, ओकर असन बैरागी नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं। अब आँखी ल मूंद के बइठ गे। अब एक दिन दू दिन थोरे वो, 10 साल बीत गे ददा। पार्वती घलो कसम खा हे, कब ते आँखी नी उघारबे? अउ जे दिन आँखी उघारबे, तिही दिन मैं पूछहूँ कहिके, वहू सेवा कर शिव जी के। अउ शिव जी आँखी मूंद के 10 साल ले तपस्या में बइठ दिस ददा। तब अजी 10 बरस, 10 बरस अउ बीते अही भांति, बीते अही भांति।